अधर्मी कहाथे अउ सनातन विरोधी कहाथे, तेन ला मैं बताना चाहत हूँ। छत्तीसगढ़ के संस्कृति सतयुग काल के संस्कृति हे। इहाँ जतका भी छत्तीसगढ़ के तिहार, छोटे से छोटे तिहार मनाथन, तेनो ह भगवान शिव अउ माता पार्वती से जुड़े हे। ते जेन हाथ गोड़ में गोदना गोदाए हस ना, टैटू, तेनो ह हमर शिव पार्वती से जुड़े हे अउ छत्तीसगढ़ के संस्कृति से जुड़े हे। अउ ते हमन ला अधर्मी कहाथस, सनातन विरोधी कहाथस। पहिली खुद धर्म के रस्ता म चल अउ सनातन हावस त गरीब मन के सेवा कर अउ जेन दुखी हे, जेन भाई बहिनी मन मजबूर हे, तेकर मन के सेवा कर। असली धर्म उही हरे। देखत हव, लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन सन शोषण होवत हे। यहाँ के जो संस्कृति हे, धरोहर हे, में लगातार खिलवाड़ करत हे बाहरी आदमी मन ह। अउ लगातार यहाँ के तरिया नदिया मन के नाव ला बदलत हेबे। आज हमन महादेव घाट में आए हन। यहाँ बाहरी परदेसिया मन बड़े-बड़े पाटा लगा के पोंगा पंडित मन यहाँ गंगा आरती करत रहिसे। त यहाँ गंगा आरती करे के का मतलब? खारून नदी म गंगा आरती काबर करत हे? बनारस में जाके गंगा नदी हे, उहाँ जाके खारून आरती करके बतावय हमन ला। तो दुनिया भर के चोचला हे, इहाँ छत्तीसगढ़ में ही काबर होथे? यहाँ का थे बिहार तिहार मनाथे, ओड़िया तिहार मनाथे, त इहेच काबर करत हे? बनारस में ओमन ला जगह नहीं मिलिस होही, त नहीं, दुनिया भर के चोचला इहे छत्तीसगढ़ में ही करथे, काबर कि इहाँ के छत्तीसगढ़ के मन ह भोला भाला हेबे, त ओमन तो कुछु नहीं कहाय। हाँ, गंदगी बजबजावत हे। अउ तैं हा ढोंग करत हस देखाए के। अरे, पहिली साफ कर ओला, वो हमर जीवन दायिनी हे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के कोई क्षति होथे, नौ झन छत्तीसगढ़िया मन ब्लास्ट में मर गे, एक झन गे रिहिसे, कोई करणी सेना के एक भी व्यक्ति गे रिहिसे, या आन आन प्रदेश ले जेन मन आए हे, कोई मदद बर गिस, कोई काकरो हाथ उठिस मदद बर? नहीं, ये मन मंदिर देवाला ल कब्जियाना चाहत हे। काबर? इहाँ ले नोट मिलथे, ये मन ला नोट निकाले बर आथे। हमर महाराज ला देख ले, जेन आवत हे, वो गर्भगृह म जावत हे, पैर पड़त हे, हाथ जोड़त हे, पैसा चढ़ावत हे, कोई ल नहीं बोलय, पैसा डालो, पैसा डालो, लेकिन तैं चल दे आन प्रदेश के आन मंदिर में, जगन्नाथपुरी में चल दे, यहाँ पैसा डालो, आरती में पैसा डालो, जिद करथे। यहाँ क्यों मैं दान पेटी में डालूं बोली, लड़ाई करे चालू करे थे। इतना हर जगह होथे।